देखिए 27वीं आईनी तरमीम में जहां तक चीफ ऑफ आर्मी स्टाफ को ही चीफ ऑफ डिफेंस फोर्सेस बनाने का मामला हो या ये कि नेशनल स्ट्रेटेजिक कमांड का कमांडर का जो अपॉइंट करने के जो इख्तियार है और तरीकाकार है उसमें तब्दीली का मामला हो, ये खालिस्तन दिफाई और अस्करी नौयत के मामलात हैं। और इसमें तबसरा करने वाले आमतौर पे वो लोग हैं जिन्होंने कभी कोई वॉर कॉलेज में कभी कोई जंगी कोर्स नहीं किया या बाकायदा जंग के तालिब इल्म नहीं रहे। तो मामला इस वक्त पाकिस्तान का ये है कि एक तरफ से तो अफगानिस्तान के साथ बिल्कुल हालत जंग में है, दूसरी तरफ भारत के साथ भी हालत जंग में ही है, क्योंकि वो उनका पता कुछ नहीं है कि वो कब कहाँ से हमला आवर हो जाएं। उनका मकसद ये है कि पाकिस्तान को हालत जंग में रखा जाए। तो दोनों किसी भी नेशन स्टेट के दो बॉर्डर्स पर जब इस तरह की हालात हों तो उसमें वो तमाम लोग जो जिम्मेदारी है जिनकी अस्करी जिम्मेदारियां निभाने की, दिफाई जिम्मेदारियां निभाने की, उनको अपने डे टू डे जो भी उनके ऑपरेशंस के मामलात हैं उसको स्मूथ करने के लिए, बेहतर करने के लिए अगर वो कोई प्रपोजल देते हैं तो उसको ऑनर होना चाहिए। ठीक है, काम तो उन्हीं का है। दूसरी बात यह है कि मौजूदा जो निज़ाम जो मुल्क को चला रहा है, इसको आप हाइब्रिड कह लीजिए, वन पेज कह लीजिए, इसको सिविलियन मिलिट्री पार्टनरशिप कह लीजिए, तो ये पार्टनरशिप के तहत जिस तरह से मुल्क चल रहा है उसके नतीजे में पाकिस्तान को, यानी सफारती महाज पर जो कामयाबियां हासिल हुई हैं या भारत के खिलाफ जो कामयाबियां हासिल हुई हैं, अमेरिका और चीन जैसी ताकतों के दरमियान अभी तक पाकिस्तान दोनों जगह कंफर्टेबल ताल्लुकात रखता है और पाकिस्तान के लिए दोनों ही बड़े कैंप्स में एक यानी दोस्ती के जज्बात पाए जाते हैं, अप्रिसिएशन के, एडमराइशन के जज्बात पाए जाते हैं। तो ये ज़ाहिर है कि इसी जो मौजूदा निज़ाम काम कर रहा है, ये इसी का जो एक मैकेनिज्म है, इसी के डिलीवर किया हुआ ये सारा का सारा पोजीशन है जो हम देख रहे हैं। गोया ये है कि ये निज़ाम मिलिट्री साइड हो या सिविलियन साइड हो, ये अपने अपने दायरे कार में काम करने का तरीका सलीका इनका पॉलिश भी हो गया और ये कंफर्टेबल भी हो गए एक दूसरे के साथ। तो बहुत सारी प्रैक्टिसेस ऐसी हैं जो पहले भी मौजूद थी, लेकिन ये कि वो चूंकि आइन में नहीं थी या कानून में नहीं थी, लिहाजा वो बहुत सारे मामलात जो हैं वो अगर कानून में किसी ज़ाब्ते में नहीं होंगे लेकिन वक्त की ज़रूरत फोर्स कर देगी। प्रैक्टिकल और थ्योरी में जो फ़र्क होता है, तो अगर कोई प्रैक्टिस ऐसी है जो ख़त्म नहीं हो पा रही या जिसको तब्दील करने की ज़रूरत है तो उसके साथ थ्योरी को भी तब्दील कर देना चाहिए ताकि वो किसी ज़ाब्ता तहरीर में आ जाए, किसी असूल पर आ जाए, किसी कानून पर आ जाए, वो प्रैक्टिस किसी आइन के छतरी के तहत आ जाए। एक प्रैक्टिस तो हो रही है, तो उसको एक तो ये कि ज़ाब्ते में ले आना ये हमेशा बेहतर होता है, और दूसरी बात ये कि कुछ चीज़ अगर पहले नहीं है तो वो प्रोवाइड कर दी गई ताकि ऑपरेशनल मामलात में, यानी वो अगर कोई कन्फ्यूजन थी जो मेरे और आपके इल्म में नहीं है, क्योंकि मेरा और आपका ताल्लुक, हम तो बैठ के जंगों के फैसले नहीं कर रहे, यानी वो तमाम तबसरा निगार जो इस तरीका कार की तब्दीली पर कोई इतराज़ कर रहे हैं, उन्होंने तो जंगी मैदान में दुश्मन को मैदान जंग में सामना नहीं करना। उनको तो नहीं पता कि लॉजिस्टिक्स की या चेन ऑफ कमांड की जो जिसमें तो तब्दीलियां की गई हैं उसकी वजह क्या है। ज़ाहिर है कि जो बिला वजह तो ये तब्दीलियां नहीं आई हैं, कोई ना कोई वक्त की ज़रूरत है जिसने फोर्स किया है कि तरीक़ाकार में तब्दीली आनी चाहिए। तो दिफाई मामलात, जैसा कि मैंने गुजारिश की कि मौजूदा जो हाइब्रिड निज़ाम है ये सिविल मिलिट्री पार्टनरशिप है, तो उसमें मिलिट्री साइड के ऊपर अगर वो अपनी चेन ऑफ कमांड में कोई तब्दीली चाहते हैं, कमांड स्ट्रक्चर में कोई तब्दीली चाहते हैं, तो ये उनके इल्म में बेहतर है। तो इसमें जहां तक उनकी बात अगर मान ली गई है तो इसमें तो कोई नई बात नहीं है। दूसरी बात ये कि क्लैरिटी होनी चाहिए, मामलात में क्लैरिटी होनी चाहिए, कंफ्यूजन नहीं होनी चाहिए। तो अगर ये जो मौजूदा मिसाल के तौर पर रैंक्स हैं, ये कहा जा रहा है कि कोई ताहयात जो है वो फील्ड मार्शल कोई तब्दीली के नतीजे में ऐसा होगा। फील्ड मार्शल अयूब खान को दुनिया से गए अब 5 दहाइयों से ज्यादा, यानी उसका दौर खत्म हो गया है, लेकिन वो फील्ड मार्शल ही है। रैंक्स जो हैं वो रहते हैं। एक कैप्टन साहब भी अगर रिटायर्ड होंगे तो वो सारी जिंदगी रिटायर्ड कैप्टन रहेंगे, लेकिन वो रैंक उनके साथ रहेगा। वो कर्नल होंगे, वो जनरल होंगे। रिटायर्ड लोग क्या पहले अपने नाम के साथ अपने रैंक्स का इस्तेमाल नहीं करते? नहीं, इसमें नई बात क्या है? और दूसरी बात यह है कि जहां तक इन तब्दीलियों का मामला है कि मिसाल के तौर पर कोई अफसर रिटायर्ड हो जाएगा और हुकूमत जो है वो चाहेगी अगर उसकी खिदमात उसके तजुर्बे से लेना तो वो ले सकेगी, तो क्या ये पहले नहीं हो रहा? यानी जो रिटायर्ड अफसरान हैं वो फौजी साइड के हों या सिविलियन साइड के हों, क्या उन्हें कॉन्ट्रैक्ट पे नहीं रखा जाता? क्या वो मुख्तलिफ सरकारी महकमों में पहले से मौजूद नहीं है या सफारतकारी के मैदान में पहले मौजूद नहीं है? वो तो एम्बेसडर लगे रहे हैं। तो इसको भी अगर किसी ज़ाब्ते के तहत अगर ये आ जाता है तो ठीक है, इस पर कोई इतराज़ वाली बात नहीं है। बाकी रही ये बात कि जो यानी सिविलियन साइड हो और या मिलिट्री साइड हो, अगर ये कोऑर्डिनेशन के साथ
اور ایک انڈرسٹینڈنگ کے ساتھ آگے بڑھانے کے لیے اگر انہوں نے کوئی ایڈمنسٹریٹو اگر یہ معاملات میں کوئی تبدیلیاں چاہتے ہیں جس طرح سے یہ اسموتھ رننگ کر سکیں تو ٹھیک ہے. وجہ اس کی یہ ہے کہ اس ٹیم نے جیسا میں نے گزارش کی ہے اب تک تو ان کا جو ورکنگ ریلیشن شپ ہے اس میں تو کوئی ہمیں بڑی کوئی تلخی نظر نہیں آئی, اس میں کوئی بڑی کوئی یعنی مقابلہ بازی نظر نہیں آئی, اس میں ہمیں کہیں کوئی یعنی کوئی سٹریس نظر نہیں آیا. اس میں دو کیمپ جو ہیں سویلین سائیڈ اور آرمی کا جو ملٹری سائیڈ ہے موجودہ نظام میں یہ دونوں ہمیں ایک دوسرے کے خلاف کام کرتے ہوئے نظر نہیں آئے, ایک دوسرے پر حملے کرتے ہوئے دکھائی نہیں دے رہے, بلکہ اپنے اپنے دائروں میں کمفرٹیبل ہو کر یہ لوگ کام کر رہے ہیں. اور جہاں پہ ایک دوسرے کو سپورٹ چاہیے ہوتی ہے وہ وزیر اعظم شہباز شریف اور فیلڈ مارشل عاصم منیر ایک دوسرے کو سپورٹ دینے کے لیے لائک اے ٹیم وہ کام کرتے دکھائی دیتے ہیں. خاص طور پہ اگر آپ غور کریں بیرونی جتنے بھی دورے ہوتے ہیں ممالک کے تو اس میں یہ ایک ٹیم کی طرح ساتھ جاتے ہیں تاکہ جس بھی دوسرے ملک سے کی قیادت سے یہ لوگ بات کریں وہاں بھی یہ اندازہ ہو کہ یہاں سول ملٹری یہ جو قیادت ہے یہ ایک سائڈ پہ ہے, لہذا یہ جو گفتگو ہو رہی ہے پاکستان کے ساتھ کسی بھی پروجیکٹ کے معاملے میں وہ مستقل نوعیت کی ہوگی, پرماننٹ ہوگی. تو یہ کلیئرٹی کا ہونا بہت ضروری ہے. یہ باہر کا کوئی بزنس گروپ ہو, باہر کی کوئی حکومت ہو جب وہ پاکستان سے ڈیل کرے گی تو انہیں علم ہونا چاہیے کہ پاکستان کے اندر وفاق کے جو معاملات ہیں سویلین سائیڈ اور ملٹری سائیڈ ان کی آپس میں انڈرسٹینڈنگ ہے, ان کا ایک اچھا ٹیم ورک ہے, وہ دونوں ایک دوسرے کو اپریشیٹ کرتے ہیں اور وہ دونوں ایک دوسرے کے دائرہ اختیار میں مداخلت کی کوشش نہیں کرتے, بلکہ وہ اسموتھ رننگ کے لیے جہاں ضرورت پڑتی ہے وہ آئین میں تبدیلی بھی کر دیتے ہیں, جہاں ضرورت پڑتی ہے قوانین میں تبدیلی کر دیتے ہیں, جہاں ضرورت پڑتی ہے قواعد میں ضوابط میں تبدیلی کر دیتے ہیں تاکہ اسموتھ اور فنکشنل جو ایک یعنی ایڈمنسٹریشن ہے وہ چلتی رہے, دفاعی معاملات چلتے رہیں, سرحدوں کے معاملات چلتے رہیں, اور اس کے ساتھ دو جو یہ پارٹنرز ہیں یہ ان کے درمیان کو غلط فہمی نہ آنے پائے. تو ٹھیک ہے, اس حوالے سے یہ ترمیم جو ہے وہ سمجھ آتی ہے. باقی رہی بات یہ کہ آئین کی اور قانون کی بنانا ایک اور چیز ہوتی ہے, ظاہر ہے اس کی بالادستی بالکل ایک اور بات ہے. ہمیں قانون جو بھی بنائیں, آئین میں جو بھی ترامیم ہوں, اصل بات یہ ہے کہ ان کی بالادستی ہونی چاہیے. یقینی بنانا چاہیے کہ جب آئین میں تبدیلی آ گئی یا قانون میں تبدیلی آ گئی اور اب وہ آئین اور قانون کی کتاب کا حصہ بن گیا تو پھر اب اس کی بالادستی یہ لازمی ہے. اور اس کے ساتھ ہمیں امید رکھنی چاہیے کہ ان ترامیم کے بعد بھی جو سول اور ملٹری جو بھی نظام اس وقت یعنی جس نے ہمیں یہ جو کچھ بھی ڈیلیور کیا نظام چل رہا ہے اس کی فنکشننگ بہتر ہو اور ہم پاور سینٹرز کے آپس کے جھگڑوں میں دوبارہ نہ الجھیں, کیونکہ پاور سینٹرز کے آپس میں جو ان کے ماضی میں ہم دیکھتے رہے ہیں جب بھی جھگڑا ہوا جتنے دونوں طرف سرکاری خزانہ دونوں طرف سرکاری وسائل, کیونکہ جب کیمپس بنتے ہیں سرکاری ادارہ ریاست کا ایک دوسرے کے خلاف ہو جاتا ہے تو دونوں طرف جو نقصان ہے وہ ملک کا ہو رہا ہوتا ہے, قوم کا ہو رہا ہوتا ہے, ان کا وقت ضائع ہو رہا ہوتا ہے, ان کے وسائل ضائع ہو رہے ہوتے ہیں, ان کا پیسہ ضائع ہو رہا ہوتا ہے. تو ہر وہ کوشش جس سے یہ موجودہ ٹیم ہو یا آنے والی ٹیم ہو, ہر وہ کوشش, ہر وہ ترمیم, ہر وہ تبدیلی جو ایسی صورتحال سے ہمیں بچائے کہ سول ملٹری کلیشز, سرکاری اداروں کے کلیشز, اس کو جتنا بھی اسموتھ رننگ کے لیے جو بھی ترمیم قانون کی ضرورت ہے اس کی یہ قابل فہم ہے.